इतनी बातें जब महाराणा प्रताप ने शक्ति सिंह से कही, सज्जनों, शक्ति सिंह की आंखों में आंसू आ गए और भाई को धरनी से उठाया और छाती से लगा लिया। कहने लगा कि महाराणा, मैं सच में तुझे मारने के लिए नहीं आया, मेरे हृदय में कहीं तुम्हारा प्यार जाग्या। मुझे नहीं है अकबर की जरूरत, मुझे नहीं है मुगलों की जरूरत। अगर आज ऐसे मौके पर जरूरत है तो मुझे अपने वीर बहादुर भाई महाराणा प्रताप की जरूरत है। और मैं नहीं चाहता कि मुगलों के हाथों मेरा भाई मारा जाए। सज्जनों, कहते हैं कि सदा समय एक जैसा नहीं होता, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, नर से बड़ा बलवान समय होता है। कि समय समय के खेल हैं, समय समय की बात, और कभी समय के दिन बड़े तो कभी समय की रात। एक समय वो था कि जो शक्ति सिंह अकबर की सेना की ओर से युद्ध कर रहा था, और एक समय ये है कि 26 फुट दरिया पार भाई को छाती से लगा लिया। लेकिन चेतक तो वीर गति को प्राप्त हो गया। उधर दो मुगल अपना हथियार लिए जो पाछे पाछे भागे आ रहे थे, और शक्ति सिंह ने सोच लिया कि ये महाराणा प्रताप को मारेंगे। सज्जनों, शक्ति सिंह ने अपने भाले से दोनों मुगल पठानों के सर कलम कर दिए, और उधर महाराणा प्रताप से कहने लगे कि महाराणा, ये मेरा घोड़ा लो, ये मेरा घोड़ा लो और तुम यहां से रवाने हो जाओ इसी समय। क्यों? क्योंकि मुझ जैसे शक्ति सिंह तो इस पृथ्वी पर और भी पैदा हो जाएंगे, लेकिन वीर शिरोमणि महाराणा प्रताप जैसा योद्धा इस दुनिया में टोहे से नहीं पाने वाला। सज्जनों, यहाँ का हवाला, शक्ति सिंह महाराणा को कैसे समझा रहे हैं और अपना घोड़ा दे रहे हैं। आइए, 5 मिनट की प्रस्तुति। महाराणा प्रताप कहने लगा कि नहीं, जब तुमने घोड़ा दिया है तो मैं युद्ध करूंगा। लेकिन शक्ति सिंह कहता कि नहीं, तुम ये मौका गंवाने का नहीं, तुम इस समय निकल जाओ बस। हाँ, यूं बोल्या रे महाराणा लौट जा, संकट नै ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा, ओ महाराणा लौट जा, संकट को ओट जा। ये वक्त तेरे इम्तिहान का, ये वक्त तेरे इम्तिहान का, तू तो हीरा हिंदुस्तान का, महाराणा लौट जा, संकट को ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा। ये वक्त तेरे इम्तिहान का, तू हीरा हिंदुस्तान का, महाराणा लौट जा, संकट को ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा। क्या बात है भाई सोनू, ओ मेरे हलत तो। और झुक जाएंगे पर्वत तुझको, रुक जाएंगे झरना। अरे झुक जाएंगे पर्वत तुझको, रुक जाएंगे झरना। तुम बढ़े चलो महाराज लीक में, हमें और सिखाओ मारना। मैं भी साजा बेईमान का, मैं भी साजा बेईमान का, दुश्मन हूँ तेरी जान का। महाराणा लौट जा, संकट को ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा। कहने लगा, मैं भी तो सदा बेईमान का दुश्मन हूँ तेरी जान का। महाराणा लौट जा, संकट न उठ जा। तुझे जैसा हीरा हिंदुस्तान के लिए पाना बहुत मुश्किल है। लेकिन दूसरी कली में कहने लगा, अरे मेवाड़ी महाराज तेरा, देख मेवाड़ी महाराज तेरा, यो बाजू नहीं थकेगा। और मेवाड़ी महाराज तेरा, यो बाजू नहीं थकेगा। अरे मेवाड़ी महाराज तेरा, कभी बाजू नहीं थकेगा। और मेवाड़ी महाराज तेरा, कद बाजू नहीं थकेगा। भाले की चोट को चेतक की वीरता, यो देश न भूल सकेगा। सौभाग्य सै मुझ शैतान का, सौभाग्य सै मुझ शैतान का, होया दर्शन तुम इंसान का। महाराणा लौट जा, संकट ने ओट जा, ओ महाराणा लौट जा, संकट ने ओट जा। सज्जनों, महाराणा प्रताप कहने लगे कि मैं जाऊंगा कहां? अरे भाई, मैं बताऊंगा कि तुम कहां जाओ। ये मेरा घोड़ा लो। शक्ति सिंह ने अपना घोड़ा अपने भाई महाराणा प्रताप को दे दिया। एक बार जोरदार तालियां हो जाए, एक बार जोरदार तालियां। अरे समझाने लगे कि तुम्हें जाकर के कहां छुपना है। आइए, तीसरी कली में क्या बता दिया कि ये मुगल, दो मुगलों का तो मैंने कत्ल कर दिया, लेकिन इन मुगलों को अगर ये पता लग गया कि शक्ति सिंह मुगलों की तरफ नहीं बल्कि अपने भाई की तरफ हो गया, तो ना तो मुझे छोड़ेंगे ना तुम्हें छोड़ेंगे। कम से कम मेरी तो जान जागी, लेकिन कम से कम मेरा भाई तो बच जाएगा। आइए, तीसरी कली में कहने लगे, वो आई मुगलों की सेना, वो आई मुगलों की सेना, सावधान हो जाओ। अरे वो आई मुगलों की सेना, सावधान हो जाओ। के वो आई मुगलों की सेना, सावधान हो जाओ। वो आई मुगलों की सेना, सावधान हो जाओ। अरे बुला रहे हैं देश के पर्वत, तुम गोदी में सो जाओ। कर सामना अब तूफान का, कर सामना अब तूफान का। वो कर्तव्य है भारत प्राण का, महाराणा लौट जा, ओ संकट ने ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा। और शरण दास भारत वीरों के सदके सदन कदम को। शरण दास भारत वीरों के सदके सदन कदम को। और शरण दास भारत वीरों के सदके सदन कदम को। शरण दास भारत वीरों के सदके सदन कदम को। धन्यवाद है जो चले गए हैं सौंप के देश ये हम जीवन आण को, जीवे तो जीवन आण को, न तो खाक बणे शमशान का। महाराणा लौट जा, संकट को ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा। ये वक्त तेरे इम्तिहान का, ये तो वक्त तेरे इम्तिहान का। वो तू हीरा हिंदुस्तान का, महाराणा लौट जा, संकट नै ओट जा, ओ महाराणा लौट जा, ओ संकट को ओट जा। हाँ, महाराणा लौट जा, संकट नै ओट जा।